प्रधान जी, राम राम। राम राम, राम राम सुंदरपाल, क्या हाल है? बस ठीक सै। आप और भाई ठीक सै? यो क्यूकर जा है? जाण दे, ठीक सै, कोई बात। हाँ, सुणा। मैं तो तेरे धोरै आऊँ राम राम, और ठीक हो? चलो बढ़िया है। हाँ, क्या करना? मैं तेरे धोरै जा था, तू मिल गया चोखा। तो बताओ भैया, किमे काम है? भाई, काम नू सै, तड़कै पंचायत सै, उसमें आणा। चंद्रपाल भाई, पंचायत में आ जा, नाटूं कोनी। फिर बात अक्सर ही कही जाएगी, बिना हक की कोनी कहूँ। मैं के नू कहूँ सूं, बिना हक की कही, हक की ये कहेगा, और हम फड़ा ले ना, बिना काम रोळा कर रहे सैं, ना वो मान रहे। अच्छा। हैं, मैं तो घणे समझा लिए भाई, क्यों पंचायत करो सो, बैठ के अपणा सुलझा लियो मामला नै। उन्होंने हम तो मानना है कोनी। चंद्रपाल, या के बात कही है कि मानना कोनी? अक्सर की बात तो माननी पड़ेगी। भाई, जिद्दे तन्नै लेके चल हूँ, तेरी उड़ै ठाड सै। ना भाई चंद्रपाल, या बात नहीं, ठाड कोनी दिखाऊं, जो बात सै उसनै दांव तोल के और फिर फैसला सुणाया जाएगा। मैं जिद्दे तो बुलाऊं हूँ, तोल के कहेगा, जिद्दे उनका समझ में कोनी आ रही। एक बात बता, उनका खेत का अर म्हारा खेत का एक राह सै, ये वो है ना, राह में के टप्पण कोनी दे, नू कह सैं तो म्हारा सै। कौन सा हिसाब सै उनका? चंद्रपाल, एक तरफा बात सुण के फैसला कोनी लिया जा, उड़ै चालांगे, हमेशा में बैठोगे, वे अपनी बात बतावेंगे, तू अपनी बतावै, और दूसरी बात, उड़ै कागज बोलेंगे, कागज तो होंगे। हाँ, कागज सैं। बस भी और तो कागजां राह बोल रहे सैं, पटवारी पै मैं फर्द ल्या राखी। पटवारी पै तो वे भी ल्या रहे होंगे फर्द, एकला तू तो ल्या इब उनका तो मन्नै बेरा कोनी ल्या रहे ना, पण मेरे पास तो सबूत पक्का सै। उनका बेरा मैं पाड़ लूंगा। हाँ। और मेरी बात एक और सुण ले, तू के कह वो मानना कोनी। जिस दिन फैसले नहीं होंगे ना म्हारा पै, हाँ। उस दिन फैसले करणे ही छोड़ दें, पंचायत में जाणा छोड़ दूंगा। तो जिद्दे तो बुलाऊं सूं, एक तो तू हो गया और दो चार गांव के मौजिज आदमी और सैं, उन्हें ल्याऊंगा। वो तो अनाड़ी सैं, वो तो किसे नै बुलाऊं कोनी, क्यों? उन्हें जरूरत कोनी। अनाड़ीपणा तै काम चलै ही कोनी। हाँ। गाम राम हो है, और गाम राम जो फैसला लेगा ना, वो मानना पड़ेगा, ना मानेगा वो माणस दुख पावेगा। मैं भाई उनते घणी समझाई, अक भाई भाई बैठ के ना फैसला कर ल्यां। मेरा के बोले, बोले हमनै भाईचारे की जरूरत ही नहीं। भाई, या तो उनकी बात गलत सै, भाई बिना सर्या कोनी करै, और जो या बात करै तो वो घटियापण बहुत रहे हैं। ये भाई तू ही देख ले, ये बात सै। कोई बात नहीं, तू दो चार माणसां नै और बुला ल्या। हाँ। और मैं भी चाल पड़ूंगा, और फिर देखांगे उड़ै, क्यों नहीं मानेंगे? अक्सर की बात तो माननी पड़ेगी। मैं कह गया हूँ, हरकिशन नै कह गया हूँ, एक रमेश नै कह गया हूँ, और दो एक और कह गया हूँ, पांच चार आदमी होणे चाहिए। एक काम करिए, सतीश नै बुला लिए, वो, हाँ, परिवार का उनका, हाँ। थोड़ी दाब लागेगी। और समझदार भी सै वो। समझदार, सारी, हाँ। बातां समझदार सै। अक्सर की बात करेगा। ठीक सै, तो सवेरे है ना, 9 बजे चौपाड़ में आ जाइए। मैं आप आ जाए, मेरी चिंता ना करिए, ठीक है? हाँ, ठीक सै भाई। कर लेता हूँ। ठीक है। होक्का न्यू आया है, इसा ढंग लागै है, अक छोरा होक्का ही घूंट मारै है। चलो ले, कोई बात कोनी, आगै पाछै तो घूंट मारै है, इतनी शर्म राखै बाबू की। सुणै है के? हाँ। एक गिलास पाणी का ल्याओ थी। ले आऊं सूं। लो, किन्नै जा रहे थे? किन्नै के जा रहा था, तन्नै बेरा ए है। और रामफल की छोरी का रोळा नहीं था? हाँ। इतनी तो शर्म राखैं हैं लोग, अब जावां हां नै मान जा। चलो ले, अच्छी बात सै, सुथरा फैसला हो जा, संतुष्टि तो मिल जा है। स्याणी, संतुष्टि की बात सुण ले, न्यू कहा करैं, अक एक हाथ ताड़ी तो बाजै कोनी। फिर या तो होती है। में भी होगा किमे छोरी में भी था, है ना? और न्यू किसी का घर बस जा, तो अच्छी बात सै। चलो, अच्छा ही हुआ स्याणा, अगले का घर बस गया। स्याणी, यो तो टेम सै, आणी जाणी हवा सै, के बेरा किस गैल बण जा, तड़कै अपणे गैल भी बण जा। न्यू क्यूकर बण जाएगी अपणे गैल? बढ़िया संस्कार दे रखे हैं बालकां ताईं। हाँ, या बात तो ठीक है, संस्कारां तै मेरै बात याद आई, छोरा कड़ै सै? खेत में जा रहा है, न्यू कह था स्प्रे सापरे ल्याऊंगा। स्प्रे तो लेणे ही पड़ेंगे, बाड़ी में करणे पड़ेंगे, अड़ंगा कितना हो रहा है। और दूसरी बात, जे टेम पर स्प्रे नहीं मारेगा, तो बाड़ी खराब हो जाएगी। क्यों, अड़ंगा बाड़ी तै ऊपर चल्या जाएगा। और आजकल वो नाला नाला करया करते, इतनी हिम्मत रही भी कोनी रही कि दिहाड़ी मजदूरी पे करवावां, उनका भी बस की बात कोनी, टोटल साया पूरा हो सै। इब कौन नला करै सै? नला के मारे तो ये दवाई मार दे, सारा घास बळ जाए। तो के करें, इतनी ये बाड़ी जो फसल सै ना, ये भी ऐड़ी हो रही है। इन बातां तो छोड़ो, न्यू कहूँ थी सामण लाग रहा है, और आशु की कोथली भी भेजणी थी। इस बात का मन्नै बेरा है, आज न्यू छोरा नै बूझूं था, सै कड़ै वो। चलो ले, छोरा का है, पाछै बात करांगे। ठीक सै, ले रोटी ले दूं, रोटी खा लियो। ना स्याणी, रोटी कोनी खाऊं, कई बार चाय पी ली, और यो थोड़ी देर आराम करूंगा मैं। ठीक सै, तू कर लियो आराम। आराम के नहीं हो जाएगा, कोई ना कोई फेर आ जाएगा बुलाण खातर, जाणा पड़ेगा। माई। हाँ। क्या लाग रही? अरे बर्तन धोऊं थी। हाय माई, कोपड़ी चा बना ली। चा? और? तेरे बाबू ने पूछूं थी, वो गया नाट। हाय माई, मेरा बाबू सुत्या पड़्या है, आपणी ए बना ले। चल तो तू, मैं ल्याऊं हूँ बना के ना। आजा। माई। अरे ल्याऊं सूं, ले। तेरी भी ले आई। और मेरी भी ले आई फिर। बात करनी थी कि मैं बैठ के बतला भी लूंगी। बता। लिया स्प्रे सप्रे? स्प्रे लिया, खेत में धरया माँ। अच्छा, मैं न्यू कहूं थी। हाँ। सामण लाग गया, आशु की कोथली भी दे के आणी सै। कोथली की तो इसी माँ देख, 2-3 दिन तो मन्ने टेम कोनी। भैया ले जाए खेत में, स्प्रे करूंगा, बाड़ी जमा कान घेर रही है। अड़ंगा ऊपर के फेर लिया। अर जब मेरा बाबू देख्या, वो कांस करेगा न्यारी। भाई, तेरे बाबू की तो कांस देखी जाएगी, छोरी की कोथली भी देणी जरूरी है, ना तो वा कांस करेगी। ए माँ, आशु वाली कांस तो मैं सुण लूंगा, जब मेरा बाबू शुरू हो गया ना, उसने रुकण का कोनी बेरा, सर पर चढ़ जाएगा मेरा तो। भाई, आधा सामण जा लिया, आस पड़ोस की लुगाई छोरी ने के कहवैंगी? ए माँ, किमे कोनी कहवैं, आशु ने न्यू बेरा सै, काम जरूरी सै, एकला लाग रहा है, तन्ने न्यू भी बेरा मेरे और कोई सहारा लगाणी है कोनी। मन्ने तो बेरा सै, फेर भी न्यू कहा करें हैं, ब्याह पाछे ने छोरी ने 70 ताने सुणने पड़े हैं, सबकी कोथली आ ली, तेरी ना आई। दे आऊंगा माँ, 2-3 दिन पाछे, तन्ने न्यू बेरा सै, मैं एकला खेत में जाणिया सूं, बाबू का इतना सहारा भी कोनी, खेत में लिकड़ूं या बाड़ी ने जाके संभाले ले। भाई, एकला क्यों सै, जाके बहू ने लिया, एकला बिरान हो ही जा। बात सुण माँ, थारे सासू बहू की बात थी, तन्ने घाली थी, ना मैं घालण में, ना ल्याण में। तू ही बोली, सामण सामण जाया बेटी, मैं चला ल्यूंगी काम। अरे एक काम कर ले ना माँ। के? एक तो सामण लाग रहा है, इस बहाने आशु आ भी जागी, उसे ने बुला ले ना। ना रे, उसकी सासू की आसंग कोनी, उस पर काम ना बनेगा। और मेरा के है, मैं तो घोड़े बरगी पड़ी हूँ इब्बे, दमड़ दमड़ काम करूँ सूं। हाय माँ, उसकी सासू बीमार हो रही सै, तो उस आशु के नणद भी सै, वा आ जाएगी। के छोरी घर ने बड़ै कोनी अपणे? भाई, नणद ने बुलाण के आपां क्यूकर कह सकां उसने? और बटेऊ कने फोन कर लेंगे, ले भेजेगा तो आ जाएगी, फिर मुश्किल लाग गया। मैं बात करूंगा योगेश से, घाल देगा, इसा बटेऊ कोनी अपणे, चला लेंगे वो काम। ठीक सै ले। हाँ, और जो भी किमे तन्ने लेणा है ना, सूट साट। हाँ, सूट साट मैं ले आऊं और सुवाली तार दूंगी। अरे माँ सुवाली, कड़े गर्मी में दुखी होगी, को तेल का छींटा गिरवा लेगी पां पे, अर बळ जाएगी। घेवर ले जाऊंगा, बिस्कुट ले जाऊंगा, आजकल घणे अटरंग पटरंग चाल रहे, कौन सुवाली तारै आजकल? अरे फिर भी थोड़ी सी घर खातर तार दूंगी। तू न्यू कह दे ने, मेरी जाड़ में कीड़ा बड़ रहा है। अरे तो आपां भी खा लेंगे इस बहाने तो। मेरा बाबू सुत्या उठ लिया होगा, मैं मेरे बाबू तै बात करूँ एक बार जाके। ठीक सै, बतला ले। ठीक सै ना? और किमे ल्याणा सो बता दी, तड़के फिर जाऊंगा एक बार बाजार में। मैं तन्ने बता दूंगी, तू लिख ले जी, मेरे याद को। तू न्यू कह दी सुत्या तेरा बाबू। आ गया। माँ बेटा के पंचायत करे हो, हैं? के पंचायत करां थे? बैठ जा रे, फिर खड़ा हो लिया, मेरे राम दे, के बात? अरे बाबू, बैठ जा रे। हैं? ले, थारे खातर चा बना ल्याऊं मैं। ना, मैं को चा पींदा ना। पहले थारी पंचायत तो बता दो, के कर रहे थे? किमे पंचायत कोनी कर रहे थे बाबू। मेरी माँ न्यू कह आशु की कोथली दिया, मैं न्यू कहूँ माँ, 2-3 दिन पाछे दियाऊंगा, बाड़ी वाला स्प्रे करनी है मन्ने। फालतू बात नहीं करया करते, स्प्रे तो मजदूर ला दे, वो आप कर देंगे। और छोरी कोथली दिया जाएगा ना। मजदूरां भरोसे बाबू गेलड़ी पर भी छोड़ी थी, लग गया था कोई टिंडा। ये बात सुन ले, तेरे मजदूर काम कोनी करते, सारी दुनिया करे, आजकल तो मजदूर ही काम करे हैं। बाबू, अपणा गाम ने भर रहा है पेट, अर इनने ज्ञान कोनी, गेली लागी माटी में माटी होणा पड़ा है। स्याणा, क्यों झखो इसके गेली, यो कोनी आण दे बातां ऊपर, थारा ही जामेड़ा है। देख ले बाबू, मेरी माँ किसी बात करे है। बस इतना ही बोलने का बेरा है, जा कर ले काम किमे सै तो। ये बात है बाबू, मेरी माँ दब्बा तेरे ताज भी है। अरे कोई बात नहीं, तो और मेरा सिर लठ पर मरवा अभी। मैं न्यू कहूँ था। हाँ। भाई, ये जमींदार वाला काम करके ना, और छोरी कोथली दिया, ना तो तन्ने बेरा है। बाबू। बाड़ा आके ना, और 100 रहने दी। ना बाबू, देख, दो एक दिन में खेती वाला निपटा दूँ और फिर पुहचाऊंगा छोरी की कोथली। और कोई खेत में गेड़ा तू भी मार लिया कर बाबू। इतना ज्ञान मन्ने भी कोनी के बोणा है, के करणा है, जो स्प्रे घणी पड़गी, वो अपने की तू मन्ने खागा। अरे मेरा बेटा, मैं खेत में खूब चल्या जा, फिर मन्ने को जाण तो कोनी दे। घर पे लिकड़ूं हूँ ना, 10 आदमी पहले हैं, पवन एक बहुड़ा चलाना था। अरे एक बात और सै, मैं तो न्यू कहूँ, रोज रोज के फैसला में कदे एक बुराई बनती दिखे, क्यों किसी की मान्यता है? बाबू, बुराई जिद बंध्या करे, आदमी गलत फैसला ले, और मन्ने मेरे बाबू पे इतना भरोसा सै जितना भगवान पे सै। आज तक तन्ने कोई गलत फैसला दिया नहीं सै। अरे बेटा, इस बात का तो मन्ने बेरा अर तन्ने बेरा, फिर एक आधा बेबुद्धि का हो सै, उसका के कर ले माणस। हाँ, या टेक रह रही है, जड़े जाऊँ ना, दो आदमी बात ने मान ले। ऊपरले की मेहर सै बाबू अपणे ऊपर, अर मैं तो न्यू कहूँ अपणे घर में यो बन रही जो खुशी, भगवान किसी की नजर ना लावे। अर मेरी माँ ने तू घणा ना ऊंचा ऊंचा बोल्या कर, एकली रहेगी, बोर सी हो रही है, बंदड़ी बिना जी ना लाग रहा इसका। अच्छा। हाँ। या बात सै। या बात। फिर बहू नै लिया ना बेटा। बाबू, को दिन जा रही है, ठीक सै, याड़े घरी रोज कारा राखै। ले बेटा, मेरी बात सुन ले, तेरी माँ कोनी ना, मेरा भी न्यू मन करै, घर में बहू आवै, इसनै भी सहारा हो जा, और थोड़ा हाथ तेरा भी काम बंटवा दे। बाबू, वो तेरला पोता कोनी आवै, बोले, मैं तो माम्या करूंगा छुट्टी। छुट्टी भी पूरी हो ली, 10 दिन हो गए, स्कूल लग गई। अरे, मेन बात तो या है, को मेरा बादी याद आवै सै। ले आऊंगा मैं। बगड़े घुमा। अरे, छोरी की कोथली काथली देगी, फिर ले आऊंगा। ठीक सै भाई, माँ बेटा नै मेरी माननी तो पड़ी, साबत गाम नै मना दूं। ले आऊंगा बाबू। हेलो। माँ। हाँ, आशु। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, मैं ठीक सूं, थम ठीक सो? ठीक सूं मैं भी। के करै थी? आए, बारी काढूं थी। बारी काढै थी? हाँ। भाभी नै जाए कै दिन होगे, वा आई ना है के? ना, कोनी आई बेटी, सामण सामण रह होगी। आए माँ, तू भी तो काम करती दुखी होण लाग रही सै, बुला ले उसनै। ए बेटी, रह होगी जाई जुई सामण सामण। ठीक सै, मन्नै तो न्यू फोन करया था, 10 दिन चले गए सामण के, अर मेरी कोथली आज लग ना पुचाई है, बेइज्जती होवै है माँ मेरी आड़ै। ए बेटी, 10 ए दिन गए हैं सामण के, अर भाई नै टेम कोनी, स्प्रे स्प्रे कै लाग रहा है, वो भी दुखी हो रहा है। आए माँ, उसनै टेम कोनी, न्यू तो देख ले मेरी आड़ै बेइज्जती होण लाग रही सै। सारी पड़ोसणां की कोथली आ ली माँ, अर उन्नै देखूं सूं ना, जब मेरा भी जी उतरै सै, मन्नै ना बेरा, कोथली पुचा दे मेरी। ए बेटी, एक दो दिन में आ जाएगा भाई, यो काम बन जाएगा इबे। दो तीन दिन में आ जाएगा बेटी। आज तेरे बाबू नै शहर में घालूंगी, सामान सुमान लिया होगा, आज मेरी बेटी के दो तीन सूट ल्या दूंगी। ठीक सै माँ, पुचा दिए। ठीक सै बेटी, और तो सारा परिवार ठीक सै ना? हाँ, सब ठीक सै माँ, बाबू, भाई सब ठीक सै ना? हाँ, ठीक सै अड़ै भी। ठीक है, तो माँ, एक काम करूँ मैं। ठीक सै बेटा, कर ले। ठीक। ये बेरा ना के हो रहा है? सवेरे सवेरे जमा start। मैं न्यू कहूँ थी। हाँ। खेत में तो थोड़ा डट के चला जाइए, रोटी बना राखी मन्नै, रोटी खा जा। रोटी तो खा लूंगा, भीतर बड़ती वो छोड़ दो, फिर उतरेगा। माँ आली बात में ध्यान करे इसकी। किसी बावली बात करण लाग रहे हो थम भी, थमनै अच्छी ढाला बेरा है, मेरे भाई कोन्या, अर फिर भी कोथली की जिद लगा रहे। तेरा सगा भाई तो कोनी, काका घर आया, मामा घर आया, तेरी बुआ घर आया, उन्नै बुला ले। श्याणा, आज के टाइम पे सगे भाई भी कोनी पूछे कोथली सीधे देण, अर थम काके ताऊआं की बात करो हो, वे किसके सैं? मन्नै कोनी बेरा, जो माँ नै कह दी ना, वा कह दी। तो मैं किसके घरां जाके बड़ूं? वो तो तू सोच, किसके घरां जाके बड़ेगी तू? नू तो ना करे मेरी गैल, माँ तो ताने देवे देवे है, मन्नै तेरे तै तो या उम्मीद कोनी। माँ तो ताने देवे देवे है, एक तेरा ही तो सहारा है मन्नै। हाँ, तन्नै तो मेरा सहारा सै, अर मन्नै माँ बाबू का सहारा सै। ये तो बाबू के होटल में खाऊं सूं मैं। तो थम इस काबिल बणो ना, थम खुद के पैरां पर खड़े हो, ताकि थमनै किसी और कानी देखणा ही ना पड़े। बात सुण, घणे भाषण ना दे, जो माँ नै कही सै ना, उस बात पर गौर कर ले तू। हाँ। भाषण की बात कोनी श्याणा, देख खुद के पायां पर तो खड़े हो पार पड़ेगी। ये माँ बाप के होटल में कद लग खाओगा तू? मैं खुद के पायां पे खड़ा। अरे माँ बाप के सदा बैठे रहेंगे, एक दिन तो वै भी राम नै प्यारे हो जाएंगे, फिर के करेगा? हाँ, राम नै प्यारे हो जाएंगे ना, जिब तो उननै मेरे खातर इतना कर राख्या सै, 20 किल्ले रहे और डांग ट्रैक्टर जाएगा, सब के सै मेरे तो, के कोनी। चलो मान लिया बात। हाँ। माँ बाप तो थारा करके चले जाएंगे, तो थारे भी तो टाबर होंगे आगे, उनका कौन करेगा? उनकी जिम्मेदारी तो थारी होगी। तो उनका मैं करूंगा। तो कद करोगे? बातां ना घुमा मन्नै, और किते ना ले जा। जो कोथली आणी चाहिए ना, तो आणी चाहिए। देखो जी, चाहे एक बार कुहाओ अर चाहे लाख बार कुहाओ, मेरे कोथली लेणी सै कोनी। तू एक बार भी ना कह अर लाख बार भी ना कह, अर ना घणी चप्पर चप्पर ना करे, भीतर नै जाके काम फूक ले, अर जब काम ना बण्या पाया, तो ना माँ भी छेतेगी अर फिर मैं भी हाड़ तोड़ूंगा। अच्छी बात कोनी थारी ये, सारा का सारा कुणबा मेरे गैल पड़ गया थम। अच्छा, अच्छी बात तू करे है, हम तो सारी न्याय बात करे हैं। क्या ले बस? बल्कि थमनै तो मेरा साथ और देणा चाहिए इस टाइम पे। अच्छा, यो साथ तो जिब दिया जा, जिब मैं तेरा लोग तेरा भाई बण जा, अर कोथली ले आऊं। बस अपनी जुबान नै नी चुप राख लिए, क्योंकि मन्नै बेरा पट लिया, बटोड़े में तै गोस्टे लिकड़ेंगे। तन्नै तो जमा ए शर्म बेच दी, न्यू ए ना बेरा अपनी लुगाई तै के बोलना चाहिए, के नहीं बोलना चाहिए। बटोड़े में गोस्टे हैं सै, और भीतर नै भर ले, और जो आंख्यां में पाणी लेके आई सै ना, देख लिए, तेरी चाम तार दूंगा। हाँ, के आड़ै सिफारिश लगावै सै, माँ का जाया कोनी, न्यू कोनी, सारा गाम मर गया तेरी ओड़ का, मरेंगे अगले पाछले भी। हे भगवान, जै तन्नै मेरे ते एक माँ जाया भाई दिया होंदा, तो क्यां नै मन्नै इतने ताने सुणने पड़े। देखे ना, कोथली के नाम पे कुकर दुखी करण लाग रहे माँ बेटा। जमा ए ना सोचदे मेरे ऊपर के बीते है। ऊपर आले, किमे तो इसा कर जिसतै मेरी इज्जत बच जा अर मेरी कोथली भी आ जा। पर आवेगी कुकर, बिना भाई किसी कोथली? पंचायत तै न्यारे भी काम हो सै किमे? छोरी की कोथली भेजणी, किमे सामान भी ल्याणा सै। मेरी बात सुण, सामान मैं कोड बर ल्याऊंगा। मन्नै तो मन कर रात दिन 10 बज ज्या, अर आवां तो घंटा में आ जावां, मेरा भरोसा सै के? भरोसा? तो वो छोरा के कर ले एकला? क्यों, के हो रहा छोरा के? सामान भी कोनी ल्या सकै। जुल्म हो गया भाई थारे माँ बेटे के तो। खेत का काम थोड़ा हो जा इसके। खेत का काम हो सै मानूं हूँ, घर के काम भी जरूरी हो सै। अरे एक काम कर लो, फिर टाल ए कर दो किसे जाण की, नाट ज्या अगले नै, भाई म्हारे घर के गए नाराज हो और मैं कोनी जांदा, बस। मैं टाल करण की कोनी कहती। और के कह तू? तो सामान ल्या दो, फिर चले जाइयो पंचायत में तो। एक बात तो बीरबानी हद कर दी, 20 आदमी खड़े मेरी बाट देखण लाग रहे हैं और पहले सामान ल्याण दो, फिर उनके गैल जाऊंगा। थम भी स्याणा बाळकां की ढाळ समझाणे पड़े हो। किसने पंचायती बणा दिए? आंदी हाणी तो मेरा मुंह माथा फूक दियो, के के सामान ल्याणा, आंदी हाणी ले आइयो। पंचायती किसने बणा दिया? एक बात तो बीरबानी, साबत गाम तो न्यू कह, पवन उरा बोलणिया माणस ए कोनी। और तू एक मिनट में सोची जा दे, किसने पंचायती बणा दिया। फालतू बात नहीं रह, देखो सुणेगा तो के सोचेगा, अब पवन बाहर तो पंचायती के फार्म भरदा हांडै, घरां इज्जत ए कोनी। और मेरी बात तो फालतू ही लगी ना, पीसे दे दे। काम भी जरूरी हो है। मेरी बात सुणे, पीसे छोरे नै दे दिए, किमे और किमे मैं ले जा, मन्नै टाइम लाग्या तो मैं ले आऊंगा, ले, ठीक सै। और बाकी टाइम लाग्या तो? तो छोरा मंगा लिए, इब गुट्ठे लाके जाऊं केड़ै? और छोरी रोज रोळे करै सै फोन करके नै। छोरी रोळे कोनी करै, समझदार सै, इसी बावली कोनी वा, रोटी खा सै। बावली तो एक मैं ही सूं इस घर में। जाओ। तो स्याणी भी गंडे ताके दे है तू। हूँ जान मैं तो किते गंडे ताके देंदी नै। हाँ, तो बस भी तो काम सो कर ले। काम ए करण की हूँ मैं तो। बरड़ावै ना। विनोद। बाबू। हाँ। कित चाल्या आज नहा धो के तड़के पहले? अरे नहा धो के मैं कित चाल्या, मैं तो कैरू जाऊँ हूँ। के बात होगी? थोड़ा रोळा हो रहा सदन क्यां का, और वो फैसला खातर जाऊँ। मैं न्यू कहूँ था। हाँ। यो क्रेशर भाई, न्यू पर्दा खराब होणा रे, इसका जुगाड़ बाठे बूठे ला दो। मानना हाँ सरकारी सै, जवाब भी देणा पड़ै है। बाबू, यो पंचायती सौदा तू घरी क्यों गिरवाया करै? इन्हें धर्मशाला में गिरवा दे रे। अरे धर्मशाला में गिरवा दूं, कोनी नटदा। उड़ै बाळक बुळक खंडा दे, खराब माटी कर दे इसकी। यार, ये बाड़ै पड़्या तो समझ ले घेर के भीतर पड़्या अपणे। बाबू, यो गाम राम सै, तड़कै बुराई सिर पै बांधा बार को लगाओगा। अक प्रधान जी तो क्रेशर भी सरकारी भरता है। बावळा बेटा, इतना तो गाम नै विश्वास सै, जब तो आड़ै पड़्या है। और तो बाबू सारे ठीक सै, न्यू बता उल्टा कुइयां ती आया होगा? आण का कोनी बेरा भाई, आऊं तो घंटा पाछा आ जाऊं, और ना तो रात में 10 बज जा, क्यों पंचायत का ऐसा काम हो है, तो न्यू तो मनाणी पड़ै है। और दूसरी बात सुण ले, तेरी माँ नै क्यों पीसे दे के आया, छोरी कोथली दे के आणी है, पीसे लेके ना और वो सामान लिया। बाबू, मन्नै कोई टाइम लागेगा, रोटी खाण आया था मैं तीब करने। बेटा, टाइम तो लाणा पड़ेगा, न्यू काम चालै कोनी। ठीक सै, हाँ। टाइम बच गया तो ले आऊंगा। बचन तू जा सै पंचायत में बाबू, हाँ। थोड़ा तुरन कर खड़ा करके शांत जाया कर। अरे वाह मेरा बेटा, वाह। ठीक सै बाबू, तन्नै वार होंदी होगी और मैं ले आऊंगा। एक बात कहूँ बेटा? हाँ बाबू। आज मन्नै है ना, मेरे बेटा फखर सा महसूस हो रहा है। अक माँ बाप ध्यान करया करै कि बाळक नै बाळ कोनी कटवाए, बाळक नै बाळ कोनी वाए, और आज बेटा, चलो बेटा, ठीक है, अच्छी बात है। वा औलाद देखी हुई जो अपणा माँ बापू का सम्मान ना रख सकै। वाह, वाह बेटा, वाह। ठीक सै बाबू। ठीक सै। मैंने बातें बता रहे ना, हमारा मेरी माँ देख लिया ना, इब्बे घाल देगी इतने शहर में। कोई बात कोनी, जाओ सामान लिया बेटा, ठीक? ठीक सै बाबू, ले आऊंगा मैं। बड़ा स्याणा बेटा, वाह बेटा वाह, तू न्यू मेरी इज्जत करता रही है। देख, दुनिया देखती रह जाएगी अक पवन का छोरा किसा भागवान है। मेरी बांस आओ सही समझ। माए। अरे हाँ। के कहण लाग री आड़ै घेर में? घरी टोक्या, घरी पाई नै। बाबू चलिया पंचायत में। ये बूंद आई थी, खोर में पाणी बड़ गया, मखा काढ दूं, बांस आओ सही इसमें। आए माँ, गाळ का मो देश लकड़ा यो, तेरे सर लाग रहा था की? अरे तो अपणी खोरिया में तो काढूं। ठीक सै, तन्नै बेरा मेरै भूख बर्दाश्त कोनी होंदी, भूख लाग री, टूक दे दे जाके। देख क्यूकर बाळक की ढाळ करण लाग रहा, भूख माड़ी सी भी बर्दाश्त कोनी होंदी। माँ, तन्नै बेरा निरणा बासी गया था, अर ऊपर तै दवाई सर में चढ़ै, काळजा कटर कटर करै, रोटी दे दे मन्नै चाल के। अरे चाल कमीणे, तन्नै पहले नींबू पाणी प्याऊंगी और रोटी पाछै दूंगी, पहले छोरी का कोथली का सामान ल्या, चल। देख, कोथली का सामान दिख गया, न्यू नहीं पहले छोरी नै रोटी दे दे। तो तेरे ताई कह ली, तेरा बाबू ताई कह ली, कौन सा सुनाई कौन कर दे, और मैं क्या करूं? आज। आजा, वो, ये लाड खिंड गए। सुणा है के? हाँ? रोटी राटी घाल दो, उसमें जाऊं फिर, वहाँ लेट हूँ। दो रोटी बनाणी सै, थोड़ा सा तो सब्र कर लियो, बनाऊं हूँ। अरे भागवान, टाइम तो देख ले के हो रहा है, तेरे भी रोटी कोन बणी है। स्याणा, घर में काम थोड़ा हो जा सके। काम? और अपणे घर में, अपणे घर में दो ए काम है, खाणा और सोणा। अच्छा, 2 मिनट एक बार गैस आगै खड़ा होइए, थारे तै तो खड़ा भी ना होया जावै, के काम कोनी घर में। और मेरी बात सुणो, वो विनोद धोरै फोन कर दो ना, मेरी कोथली दे जावै। रै बावली, क्यों इस विनोद नै परेशान करै है? तन्नै बेरा है उसकी खेती बाड़ी का काम, काम लाग रहा हो किमे। आ जाएगा वो। और जे तन्ने घेवर ए खाणा है ना, मैं हांसी जा हाँ, मैं ले दूंगा तेरी खातर गंगू हलवाई का 2 किलो जलेबी। घेवर की बात कोनी श्याणा, सारी पड़ोसणा की कोथळी आ ली, मैं मैं रह रही सूं। मेरी भी बेइज्जती हो, उनमें न्यू कहवैं तेरा भाई कोनी आया। अर ये सारी पड़ोसी दे के जा रही हैं, इनकी उलाहणे भी तो तारणे हैं। कोई बात कोनी, मैं कह दूंगा विनोद ने, दे जेगा। फंस गया होगा किसे काम में। और ठीक सै दो रोटी बना दे तू, मैं भी लेट होण लग रहा हूँ। ठीक सै। इसके फोन करते तो आ ए ना लेगा, डरै है ना इस तै। ठीक सै, इस बहाने मैं मेरे भाई ते ही फेट लूंगी। आज तो इसी आँख लागी, माँ खातर चाय बनाना भूल गई। माँ। चाय बना दूँ के तेरे खातर? ए, पीणा के गोजे, रहण दे। अर मेरी बात सुण, जे तेरे ना ही कोथळी देणी है आगे पाछे, तो मेरा मुंह माथा ही फूक दी। पड़ोस में सबकी कोथळी आ ली, ले लेके खाण लाग रहे उस दिन के। आए माँ, उठदी बैठदी, सोंदी जागदी, तेरे धोरै या बात पावै के? सासू बहू और भी बतला लिया करै। मेरी बात सुण, मेरे पे लुगाइयां के ताने और सहन ना होंदे। माँ, तू थोड़ी आराम तै बोल्या कर, इतनी तेज ना बोलै। तन्नै ताजा ही तो आँख बनवाई सै, खामखा तेरै दिक्कत हो जाएगी। ए, तेज बोलण पर तू ही मजबूर करै है मन्नै। मेरी बात सुण ले, तेरी कोथळी आणी चाहिए, और नहीं आवै ना, तो इस घर तै लिकड़ जा, कोई जरूरत कोनी सै उड़ै रहण की। माँ, जब मेरा भाई हो तो मेरी कोथळी कदे की नहीं आ लेती, मैं इतनी बाट दिखाऊं और तमने? अर माँ, सारी हाण ना यो ताना मत मारया कर मेरे कोथळी कोथळी का, देख मेरा भी जी दुखी पावै है। जी दुखी तो मैं ना कर राख्या सै तन्नै, छाती फूक राखी मैंने कती। हाय माँ, क्यां में दुखी कर दी है मन्नै तू? दिन रात तो आगे आगे तेरै हांडण लाग रही। और बता तन्नै के चाहिए है? मेरी बात सुण ले, मन्नै चाहिए कोथळी, तेरी कोथळी आणी चाहिए इस घर में। माँ, आखिरी बार कुहा ले, मेरे कोथळी ल्याणी सै कोनी कोई, मेरे पै ना ल्याई जा, मैं कड़े तै ल्याऊं? किसने मन्नै कोनी बेरा इस बात का, किसने भाई बणा ल्यूं ना बणा ल्यूं, इस ढूंढ तै लिकड़ जा, कोई जरूरत ना मन्नै इसी बहू का। माँ की मच्छी आई, छाती फूक राखी, जमा ना गेर राखी छाती में। माँ, इतने जुल्म तो ना कर मेरे पे, कड़े तै ल्याऊं मैं कोथळी? एक बार फेर सोच ले माँ, कित जाऊंगी मैं? ए, चली जा। भगवान, किसी समस्या में डाल दी तन्नै मैं, किमे समझ में नहीं आ रहा, कित जाऊं, कित नहीं, के करूं, और उरै कोढ़ भरती बैठी रहूंगी। माँ ने तो कती नहीं सोची, काढ दी धक्के देके घर तै। कड़े तै ल्याऊं कोथळी? या कौन बैठी हुई है अड़ै? हाय बेबे, ये तू उरै क्यों बैठी है शमशान में? भाई, बस न्यू है। ए बावली, बात के हुआ बता, और तू रोण क्यां तै लाग रही है? भाई, रोणा तो मेरी किस्मत में लिख दिया ऊपर आले ने। देख लाडो, पहले तो तू चुप हो, अर मन्नै बात के हुआ बात बता, तू रोई क्यां तै? भाई, रोणा है भाई के ऊपर है, अर जब तू नहीं पूछेगा तो ही ठीक सै। देख बेबे, घणी तो मेरे समझ में आई कोनी तेरी बात। भाई का रोला है के है, मन्नै दाऊ खुल के बता बात के है। भाई, मेरी जिंदगी का सबतै बड़ा दुख यो है, मेरा भाई कोनी। देख बेबे, पहली बात तो तेरे मुंह तै या बात ना कहिए कि मेरा भाई कोनी। मैं हूँ तेरा भाई, तू मन्नै अपना भाई समझ। अर तन्नै के दुख सै ना, खोल के बता बेबे, पहले तो चुप हो तू। भाई, मेरी सासू सारी हाण मेरे ये ताने मारी जा है, तेरी कोथळी कोनी आई, दुनिया की कोथळी आगी, तेरे सीधे कोनी आंदे। उन ती मन्नै इतनी बारी समझा ली, माँ जब भाई ए कोनी तो कोथळी कड़े तै आवती। पर वे ये बात कोनी समझते, उननै तो बस कोथळी तै मतलब रह रहा, बहू तै कोई मतलब कोनी। मेरी सासू ने एक छोटी बात खातर अर घर की इज्जत न्यू बाहर काढ दी। धक्के दे के काढ दी भाई। बोली, कोथळी ल्यावै तो इस ढूंढ में तेरी जगह है, ना इस घर में भी कोई जगह कोनी। इब तू ये बता, भाई बिना किसी कोथळी रह? देख बेबे, इतनी सी बात सै ना, तो आज पाछै मन्नै तेरी आंख्यां में आंसू नहीं दिखणे चाहिए। मैं हूँ तेरा धर्म का भाई आज पाछै। अर बेबे, रही कोथळी की बात, आगे तेरी कोथळी, भात, छुछक सारे टेम पर मैं करूंगा। अर रोण की जरूरत कोनी सै बेबे, जब मन्नै अपना धर्म का भाई मानै है ना, मेरी लाडो के टेम पर खड़्या पाऊंगा। बस मन में किमे उल्टा सीधा ना सोचे अर घर नै चली जा। सच्ची भाई? ए मेरी लाडो। आओगा तू मेरी कोथळी लेकर? मन्नै मेरी दिल तै बेबे मानी है। Our new सोच ली, तेरा बड्डा भाई का तेरे सर के ऊपर हाथ सै। किसे बात में भी कमी पा जाए ना, न्यू कह दिए रे भाई, तू उस दिन के कह था, तेरे भाई में कमी नहीं पाओगी। मन्नै तेरा गाम का नाम बता अर एड्रेस बता, टेम पर तेरा कोथळी आ लेगी। भाई, जरूर मन्नै पाछले जन्म में कुछ अच्छे कर्म करे होंगे, जो भगवान ने मेरे ती इस जन्म में तू भाई बना के भेज दिया। रो ना, खड़ी हो पहले तो तू, खड़ी हो लाडो। अर देख, सीधी घरां जागी, जब मन्नै भाई मानै है ना, मन में कोई भी खोट ना राखिए, कदे उल्टा कदम ठा ना ले। भाई ना। ठीक सै, अर अपणे सीधी घरी चल जा, अर कहंदी हो तो बेबे नै छोड़ के आऊं। ना, ना, मैं चली जांगी। देख, सीधी घरी जाइए बेबे। चली जांगी भाई। ठीक सै लाडो, अर देख, रोणे की जरूरत ना है। तेरी सासू न्यू कह कोथली, न्यू कह माँ मेरी कोथली ही होगी। हाँ। ठीक सै ना, जा मेरी लाडो। किसा जमाना आग्या, जिन भाणां के भाई ना, उनकी तो कदर ए ना रही। हाँ भाई, कल वा सतीश कै पंचायत हो रही थी, वा भैंस खोल लेगे, उसका के रहा? के रहा? हाँ? है के, तो उसको बिना पीसे दिए। पीसे कोन दिए? अरे राम राम भाइयो। राम राम। किसी पंचायत कर रहे हो, हैं? बस बतला, जा जा फोन। भैंस खोल ले गया? और? भाई, एक बात बताऊं, भैंस का बेरा पटै ना, गंडास्यां बेरा पटै ना, मोटरां बेरा पटै ना। आजकल ये चोरी से हो रे मेरे सुसरे, अक इन्नै सामने बोतल चाहिए, चाहे किमें फंस्या वो ठा ले जाए। भाई, चोर कोन था, करार पर रुपये कोन पूछे। है मेरे यार, करया कड़े बात कड़े बुझा दी। मैं सोच्या कि भैंस चोरी होई सै। अर भाई, एक बात और बताऊंगा, टेम पे पीसे ना भी बणे, किसे मुंह तै धीणा खोसणा तो अच्छी बात कोनी बजेंद्र पाल। भाई, धीणा मुंह में खोसणा तो नहीं चाहिए प्रधान जी, लेकिन अगले नै सोचणी चाहिए, अगले नै भी बेच राखी भैंस, तो पीसे देण का हिसाब सै। अरे, या बात तो छोड़, मैं तन्नै बूझूं, धोळ कपड़िया क्यों कर रहा है? तन्नै बेरा है कोनी? ना, मन्नै के बेरा, क्यों भाई, बताओ, आज बेरा पटेगा राम। बेबे कै जा रहा था, कोथली दे के आया सूं। कोथली दे के आया है? रे चंद्रपाल, एक नंबर का काम कर दिया। सामण के महीने में छोरी तो बाट देख्या करे, भाई, भाई मेरा बारणा गावै। भाई प्रधान जी, न्यू है, ले दिए तो है ना, को टोटा हो ना, हैं, अर भाण बेटी का सम्मान हो जाए। या बात तो ठीक है भाई, धर्म की जड़ हरी हो सै। हाँ। और दूसरी बात, जब भाण के टेम पे नहीं पहुंचे ना, तो भाण के भी ताने लागे हैं, फलानी दगड़ी, बोले, "ये तेरे देखे भाई, टेम पे कोथली भी को लेके आए ना।" गलत बात कहूँ भाई? अरे भाई, भाण का मान सम्मान रख्या करो। और बदमाश तो सगोल में जाया कर रहे हैं, तो भाण का भाई बाट देखी जा। हाँ, या बात भाई कद आओगा, हैं, वो चाहे किम्मे ना दे के आओ, भाई दिख जाओ, हैं, अगली राजी हो जा। देख पवन, किसा टेम आया है, दो पीस्यां खातर बालकां मुंह में धीणा खोस लिया। सुणै है के? हाँ। न्यू कहूँ था, या पाटड़ी बेचण खातर ल्याया था के सजाण खातर है? उरे धरी थी, उरे धर दी होगी, धर ली उरे। लल रहो काम मत हो। चल छोड़ इन बातां नै, न्यू कहूँ था, छोरा कड़ै जा रहा है? सामान लेण जा रहा कोथली का। सामान लेण? हाँ। इसा कोड पर गया था? कई देर होगी गए नै तो। अरे इब ती कोनी आया है। यो बाजार या सौ कोस हो गया के? हैं? टेम पर जाओ, टेम पर आ जा। बाबू क्यों जी देण ले आ गया मैं तो। आ गया के? ले माई। के लिया है इसमें? के लिया है? सामान ले आऊं बेबे का। अरे सामान तो ले आया, फिर भी न्यू कहूँ था किमे संभाल ले, तू ए संभाल ले, इसका तो शायद ध्यान रहे। तो देख लूंगी, आड़ै खड़े खड़े देख लूं के, के ले आया सै। बाबू, मेरी माँ नै किमे सामान बताया, उस तै फालतू ले आया हूँ। अरे सामान तो ठीक सै लिया, मैं न्यू कहूँ था किमे रायफल ले आया सै के नहीं, कदे घेवर अर पतासे ठा ले आया हो। बेटा, इसकी तो आदत है न्यू करण की। अरे अपन सवेरे जांदी हाणी ले जाएगा, सवेरे तक खराब हो जा रे। अरे ओ करम ठोक, मैं तो न्यू सोचूं था, एक आधा केला आम ले आवे तो मैं भी खा ल्यूं है। हाँ, थारी जीभ डक मारै थी, न्यू कह दो ना। अरे जीभ डक मारणी कौन सी बात सै, देख ले भाई। माँ, मेरे बाबू का आपका जी करे खाण नै है ना, अर जी बता, आप वाली असलियत को नहीं बताता। बेटा। और आपका जी करे, जिद्दे तो कह सै। मेरी बात सुनो, तो खाया को जा नै, बहाने सर खाया जा। अलमारी पे धरे हैं तीन चार केले, शेक बना दे मेरे बाबू खातिर, पी लेगा। ओके, वो है। अरे बाबू, केला का जूस हो। अरे इसनै बेरा सै, कदे खल खाई ना बड़ा ही ना। तो क्या ना खाणी है, ये बालक होगे बराबर के, आप बनाओगे, खुआओगे। आजा, मैं बनाई दूंगा मेरे जला है बाबू बेटा ने देख के। हाँ, जल जल में माड़ी हो जा रही। मधु, ए बेबे मधु, म्हारै तो सारा सामान ले रख्या है, चूड़े चाड़े बेचै के? अरे ओ नीच आदमी, तन्नै चूड़े बेचणिया दिखूं मैं? लागै तो इसा ए है। अर न्यू बता, मेरी बेबे मधु कुड़ै है? उसका कद भाई हो गए? तू उसकी बुआ का है, अम्मा का है? यो खड़े तेरे सामी 6 फुटा, तू बता कुण है? मैं तो उसका लोग सूं। फुट्टे करम छोरी के, जै तू ए लोग सै तो। अरे सीधा सीधा बता दे कुण सै, मेरे घर ना के मेरे पे रोब जमाण लग रहा सै। भाई सूं उसका। भाई, आ गया तू? मधु, ठीक सै बेबे? हाँ, ठीक सूं भाई। मन्नै तेरे तै करया था ना वादा, अक तेरा भाई तेरी कोथली लेके पक्की आओगा। ले बेबे, अपना सामान। Our new बता, तेरी सासू कड़ै है? मौसी नै तो फेटूं अर। भाई। इसनै तो बोलण का ए कोनी बेरा। वा तो रूस के अपणे पीहर जा रही, बोली तेरी कोथली ना आई तो मैं कोनी रहूं इस घर में। सही कह थी। कौन के सही कह थी? जलील आदमी। अरे तेरे गेल इस लुगाई नै सात फेरे ले लिए, तेरा फर्ज बणै इसकी इज्जत करणा, ना कि इसकी इज्जत नै तू न्यू गाळां में हांडावैगा। अरे 2 किलो पतासे घेवर खातर तमनै घर तै बाहर काढ दी, शर्म की बात सै, डूब के मर जा। ये 2 किलो घेवर पतासे कोनी, ठीक सै, या शान हो सै। इब बता, इब के कहोगे थम? अर मेरी बात सुण ले, आगे जिंदगी में मेरी बेबे नै कोई उलाहणा ना दे दिए, इसके भात, कोथली अर छुछक सारे मैं करूंगा। जै मन्ने कोई शिकायत का मौका मिल गया तो सोच लिए, न्यू ना सोच लिए सुन्नी सै, आखर नै मेरी भाण सै धर्म की। आजा भाई, बैठ जा तू, मैं तेरे खातर चाय पाणी बना दूं। बेबे, चाह पाणी तो इसा ए है, मैं भी भाजदा भाजदा आया हूँ। इब एक कोथली और पुचाणी तो है। फिर के बात होगी, तो वो पाछै पुचा दिया जो ने। हाँ। मन्ने कोनी लागता तू इतनी इज्जत करणी आ। मेरी इज्जत ने तो छोड़, तू मेरी बेबे की इज्जत कर ली, उसे में बड़ाई सै तेरी। मैं बताऊं के रिश्तेदार, बात इसी थी, मेरी माँ ए तास्या कर दी ना बातां खातर, मन्ने तो कदे के मना कही। अरे तेरी माँ ए तास्या कर दी, मान लिए बूढ़ी लुगाई सै, बूढ़ी लुगाई का दिमाग इसा होया करे, कम तै कम तन्ने तो साथ देना चाहिए इसका। भाई, इन बातां छोड़ो। मन्ने कद कोनी साथ दिया। देख। मधु, अगर जै मन्ने किमे कह्या तो मैं माफी मांगू। कोई ना रिश्तेदार, तेरे भी समझ में आगी ना। अरे भाई, तू पहली बार तो घर आया है, बिना चाय पाणी पी जा। ए लाडो, आगला गाम में मेरी बेबे है अपणा आशु, उसकी और पुचाया कोनी, वा मन्ने खाड़ा कर देगी। अच्छा रे, एक बेबे और सै के अपणा? और, अरे मेरी बेबे, आज पाछे तेरी आंख्यां में जै आंसू पा गया ने, तो सोच ली रिश्तेदार, तेरे गट्टां जांगड़ दूंगा। कोनी आंसू राखूं मैं, क्यां तेरा आंसू राख रही तो दाऊं। और दोनों जने मिल सुसराड़ भी होगी। हाँ, सुख सुरा आया करो। अरे बेबे, अपणे घर ने जरूर आइए, ठीक सै ना? हाँ। अर लिए आइए इसने मुराड़ ने। ठीक सै? अच्छा। ध्यान तै जाइए भाई। हाँ, राजी रहिए मेरी बेबे। फिर गेड़ा मार दिए। जरूर मेरी लाडो, और आप तू भी गेड़ा मारती रहिए। ठीक सै। ठीक सै बेबे। मैं चाहे जब तक मुराड़ हो, सुसराड़ में न्यू कसूता बटेऊ बन के जाऊंगा। आजा, ले देखां के सामान ले आया है। देख, कोरा पिंडा ल्याके धरया था, इसमें पाणी कोनी घालना है। अर इस पे यो कपड़ा सिम्या, यो भी तळै तार के बगा दिया। सुणै है के? पूरा तू के कर ले। हाँ। एक बात बता, 100-100 रुपये दो घड़े ल्याके धरे, अर ये उरे पड़े हैं, के काम आए? सीळा पाणी रहे इनमें, ये फ्रिज फ्रिज किसे काम के कोनी, इनमें तो बीमारी और बणे सै। तो फ्रिज का पाणी कौन पियो था? ये बूंद होगी, वो ठंडा पाणी रह जा है। अरे ठंडा पाणी रहे, फिर ये के काम आवे है? अरे ये बेरू है करके गेर दिए। बेरू है क्यूकर राखे हैं? दूसरा घड़ा भर के धर राख्या। ओ, आ गया के विनोद? ये बरड़ बरड़ बाजी जाओ। अरे किमे बरड़ कोनी, तू न्यू बता, कोथली दिया है ना? दिया है बाबू। मान सम्मान ससुराल जो लेणा देणा करया? दाम सारे राजी। अरे वाह बेटा, बहुत बढ़िया। न्यू बता, जा आराम कर ले। अरे थक्या आया है। ठीक। अरे ठीक ठाक सैं के सारे उड़ै? हाँ, ठीक है। पाछे बूझ लिए, आंदे ए ताण लेण लाग जा, बालक सारया थक्या आया, थोड़ी देर आराम कर लेगा। तो पूछूं तो सही। पूछ लिए, सारा दिन पड़्या सै, किमे फर्क कोनी पड़ता। ठीक सै, आंदे बालक ने न्यू कहा, "हाँ बेटा, आराम कर ले।" आंदे गल में घिल जाए, के सोचेगा? गल में के घली सूं, मैं तो न्यू पूछे, ठीक ठाक सैं के उड़ै सारे। चलो ठीक सै, इब किमे काम सै तो कर ले, तन्ने मेरी तो कदे नहीं माननी। ना, पड़ोसियां की मानूं हूँ, थारी क्यां नै मानूं थी? ओ तेरा भला, और ये बात ने तो एक मिनट में पकड़ ले, मैं जो कहूँ उस बात पे ध्यान कर दे। पड़ोसियां की मानूं, पड़ोसियां की मानने कड़ै जाएगी, रोटी तो आड़े खाणी है। ले, छोरी की कोथली तो पूंच गी टाइम पे, उलाहने तो ना देगी, ना तो रोज फोन करया करती। माँ। आशु। हाँ, ये डोबरे में आंदी जाइए, उस बन्नो ने ना बुलाइए। ये आ जाएगी बात हो, फिर तू न्यू क्यूकर करे? ठीक आई सूं, न्यू क्यूकर के। ठीक आई सूं। और के माँ, मेरी आशु? कोथली आज लग कोनी पुचाई सै, क्यों मेरी बेइज्जती करवाते हांडो थम? कोथली कोनी पुचाई तेरी? ठीक कहूँ सूं बाबू। हाय, अरे विनोद है? विनोद तै के पूछे, थम बताओ ना, थारे तै बूझूंगी ए बेटी, मैं, कोथली कित सै? कोथली पुचाई हमने। भाई दे के आया रे। अरे बाकी ना आराम करण लाग रहे हो तो। मेरे धोरै कोई कोनी आया, आज मैं बेइज्जती हो ली ना जब आई सूं। ए आशु तू? अरे, ये अरे, छोरी। मेरी कोथली कड़ै है भाई? भाण का यो ही तो सहारा होया करे, एक बार त्योहार ने भाई घर ना आवे। मन्ने या ढंग लाग्या, सुसराड़ पहुंच गया। बाबू, किसी बावली बात करे है? तो फिर ये छोरी। रहण दे बाबू, इस तै के पूछे है? विनोद भाई, मन्ने तेरे तै या उम्मीद कोना थी, तू बार त्योहार पे भी मेरे घर में कोनी आवैगा। ए मेरी लाडो, एक बार मेरी बात तो सुण ले। अरे तेरी पूरी बात के सुण ले, छोरी का बारणे तै कोनी पहुंचा, अर आड़े सामान ले गया। मन्ने या ढंग लागे स्याणी, ये सुसराड़ पहुंच गया, सालियां ने खुआया वो केले। ए पर मेरी बात तो सुण लो। के सुण ले भाई तेरी बात? साली प्यारी लागे, भाण प्यारी कोन लागदी के तन्ने? माए, तू ए सुण ले कम तै कम। अरे बता के बात सै फेर? बाबू, बात न्यू थी, मैं बेबे सामान लेके आया ना उस दिन कोथली का, राह में एक छोरी रोण लाग रही थी। छोरी? हाँ, अर मैं उसने पूछण लाग्या, "बेबे, के बात सै, तू रो क्यां सै?" तो वा बताण लगी, "बाबू, अक न्यू न्यू भाई, मेरा भाई कोनी, अर मेरी सासू ने कोथली खातर मैं घर तै काढ दी।" तो बाबू, मेरे पै दुखी ना देखी गई, अर वा मन्ने बणा ली धर्म की भाण। अरे वाह मेरा बेटा, आज तन्ने मेरा सिर गर्व तै ऊंचा कर दिया। अर आज मेरे जचगी स्याणी, अक मेरे बेटे में मेरे संस्कार जियो हैं। देख्या बेटी, मन्ने बेरा था, तेरा भाई इसा कोई काम कोनी करे। ए माँ, भाई ने यो काम भी सुथरा ए करया। उसने जरूरत थी बेचारी ने, रोंदी जावे थी। कोई बात कोनी, मैं तो इब ले जांगी कोथली। देख लो बाबू, थारी नजरां में जो यो गलत काम सै, तो मैं माफी मांगू। ना ना भाई, तन्ने तो यो बहुत बढ़िया काम करया सै। उन भाणां तै पूछ के देख, जिनके भाई कोनी, वे क्यूकर तरसैं सैं कि म्हारै भी भाई आवै अर कोथली दे के जावै। मेरा कालजा फड़क फड़क करै था, तू ना आया जब मेरे घर में। अर बेटी, एक बात और है, तेरे तो भाई था, तेरी कोथली कोनी पूछी, तू तो आके झगड़ भी लिया आड़ै। अर सोच के देख, उस बाहण कै तो भाई भी कोनी था, वा किस तै झगड़ा करै? बेटा, मैं तो या कहूँ हूँ, जै इसी बाहण किते और भी मिल जा ना, तो किए ना, या ना सोचिए, बाबू के कहेगा, माँ के कहेगी, अक बाहण के कहेगी। अरे बाबू, एक और प्रार्थना है, इब आगे सलूमण आवै है, तो मैं न्यू सोचूं बेबे ने उसने अपने घर ही बुला ले एक बार। कोई बात ना भाई, बुला लिए घर ने। दोनों बाहण कट्ठी पूंछी बांध के जाइए। मैं भी न्यू ए कहूँ थी, दोनों कट्ठी पूंछी बांधांगे। ठीक है बेटा, या तो बहुत बढ़िया बात है। मेरे दो दो बेटी। अरे बावली थी, मन्नै योगेश ती फोन करके बता दी थी सारी बात। अर स्याणी, एक बात। करमे का तन्नै बेरा है, वो किसा सै, बतावै मन्नै सारी बात। ऑफिस तै पैंडा ना छूटे उसका। या न्यू बड़बड़ाई जागी, इसने चाय पाणी प्या दे। चाल है। चल माँ। अर बेटा, तन्नै जो काम करया है ना, न्यू समझ ले, आज मैं इसा जी करै है, अक जणू मैं भी चालूं, एक बार उस बेटी के सिर पै हाथ मैं भी धरूं, मैं भी तो देखूं, अक वा कौन है जो भाई बिना बाहण तरसण लाग रही है। बाबू, यो मौका भी तावळा आया होगा। मैं कह के आया हूँ बेबे नै, अक बेबे गेड़ा जरूर मारिए, अर आवैगी वा बेबे। चलो बेटा, आज तै मैं न्यू कहा करता, मेरे एक बेटा अर एक बेटी है। आगे मैं न्यू कहूंगा, अक मेरे बेटी एक कोनी, दो है। बाबू, ये तेरे देवड़े संस्कार है, उन्हें पर चल रहे हम, बाकी मालिक की मर्जी। मालिक की मर्जी बढ़िया ही रहेगी बेटा, जब हम किसे का तो बुरा नहीं सोचांगे, तो हमारे गैल बुरा कोनी हो, अच्छा ही होगा। ठीक सै बाबू, तम आशू तै बतला ल्यो, मैं एक बार खेत में पाणी संभालूं। चलो ठीक है बेटा। ठीक सै।